अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। खुदा मखलूक पंहिंजी लाइ पाणी अणमयो खलकियो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। खुदा मखलूक पंहिंजी लाइ पाणी अणमयो खलकियो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। न हिन जो रंग आ पंहिंजो मगर हर रंग में थो पए। न हिन जो रंग आ पंहिंजो मगर हर रंग में थो पए। विझो गाढ़े में गाढ़ो थे जिसाए में तसाओ थे। न हिन जो रंग आ पंहिंजो मगर हर रंग में थो पए। विझो गाढ़े में गाढ़ो थे जिसाए में तसाओ थे। जे नीरे में तनीरो थे। जे नीरे में तनीरो थे। जे हैदे में तथे हैड्रो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। खुदा मखलूक पंहिंजी लाइ पाणी अणमयो खलकियो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। भली गर्मी हुजे केॾी बिन नलकनि में थधो पाणी। भले गर्मी हुजे केॾी बिन नलकनि में थधो पाणी। कजे तड़थो अंदर ठारे थो जिस्मनि में थधो पाणी। ऐं सर्दीअ में गरम पाणी। ऐं सर्दीअ में गरम पाणी अंदर नलकनि में आहूंदो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। खुदा मखलूक पंहिंजी लाइ पाणी अणमयो खलकियो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। पवे थो भाॼी मानीअ में खसे तिन जी नथो लज़्ज़त। पवे थो भाॼी मानीअ में खसे तिन जी नथो लज़्ज़त। पवे शरबत या लीमे में मटे तिन जी नथो लज़्ज़त। पवे शरबत या लीमे में मटे तिन जी नथो लज़्ज़त। पोइ शरबत सां मिठो थिए थो। शरबत सां मिठो थो थिए ऐं लीमे सां खटो थिए थो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। खुदा मखलूक पंहिंजी लाइ पाणी अणमयो खलकियो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। लटो कपिड़ो बदन ना पाक धोइण सां थी पाकाई। लटो कपिड़ो बदन ना पाक धोइण सां थी पाकाई। उञारनि जी थो उञ लाहे अतार बछा त फरमाई। मिठो पाणी मिठो लेकिन मिठो पाणी मिठो लेकिन फके फिके जो आ मज़ो को ॿियो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। खुदा मखलूक पंहिंजी लाइ पाणी अणमयो खलकियो। अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही बियार बजो। मननि में पोख सारियूं कणिक जूअर जाम पोखियूं था। या मेवा अंब केला सूफ़ लीमा आम पोखियूं था।
बनन में पोख सारियूं कणिक जूवर जाम पोखियूं था या मेवा अंब केला सूफली मां आम पोखियूं था पवे सब में पवे तो सब में हिकु पाणी पवे तो सब में हिकु पाणी त सब जो ज़ाइक़ो पंहिंजो अजब एहसाननि में हिकिड़ो ही बेअरब जो गरम या सर्द मेरो साफ़ कहिड़ो भी हुजे पाणी गरम या सर्द मेरो साफ़ कहिड़ो भी हुजे पाणी बरियल कंहिं बाहि फड़कल खे विसाए थो सघे पाणी गरम या सर्द मेरो साफ़ कहिड़ो भी हुजे पाणी बरियल कंहिं बाहि फड़कल खे विसाए थो सघे पाणी हक़ीक़त खे मञींदो हक़ीक़त खे मञींदो सम्झंदड़ इंसान आहर को अजब एहसाननि में हिकिड़ो ही बेअरब जो विझो गारे विझे थो गारे में पाणी त माण्हू घर बणाए थो चखण सां ज़ाइक़ो पाणी रफ़ीक अहमद ॿुधाए थो विझे थो गारे में पाणी त माण्हू घर बणाए थो चखण सां ज़ाइक़ो पाणी रफ़ीक अहमद ॿुधाए थो मिठो खारो या कौड़ो मिठो खारो या कौड़ो पाणी हूंदो आहे कम जहिड़ो अजब एहसाननि में हिकिड़ो ही बेअरब जो ख़ुदा मख़लूक पंहिंजी लाइ पाणी अणमयो ख़लक़ियो अजब एहसान ख़ुदा मख़लूक पंहिंजी लाइ पाणी अणमयो ख़लक़ियो अजब एहसाननि में हिकिड़ो ही बेअरब जो अल्लाह जे एहसाननि मां हिकिड़ो एहसान इमामुल अंबिया साईं सां अणॾिठे प्यार ताईं असां कंहिं मुस्तफ़ा साईं जी ज़ियारत त मौजूद हुजण जे दौर में न कई अल्लाह से कंहिंजो ख्वाब में नसीब फरमाए इहा उन जी ख़ुशकिस्मती रखणो आहे बिना ॾिसण जे हबीब सुहिणे मथां असांजो हबीब सुहिणे मथां असांजो फिदा थियणो आहे बिना ॾिसण जे असां मुहम्मद मिठे सां चाहत रखी रखणो आहे बिना ॾिसण जे असां मुहम्मद मिठे सां चाहत रखी रखणो आहे बिना ॾिसण जे सभई मञूं था नबीअ जूं ॻाल्हियूं ऐं यादि सां छॾे अखियूं थियूं वालियूं सभई मञूं था नबीअ जूं ॻाल्हियूं ऐं यादि सां छॾे अखियूं थियूं वालियूं अक़ीदतुनि जो आजाम पीतो इहो पीअणो आहे बिना ॾिसण जे अक़ीदतुनि जो आजाम पीतो इहो पीअणो आहे बिना ॾिसण जे हबीब सुहिणे मथां असांजो फिदा थियणो आहे बिना ॾिसण जे असां मुहम्मद मिठे सां चाहत रखी रखणो आहे बिना ॾिसण जे तमामु ख़ुशबू संदने बदन में नाइब हज़रत जे हुस्न में तमामु ख़ुशबू संदन बदन में नाइब हज़रत जे हुस्न में न चंद्र जो ॾींहं जो उन सां पुॼंदो न चंद्र जो ॾींहं जो उन सां पुॼंदो ही सच चवणो आहे बिना ॾिसण जे हबीब सुहिणे मथां असांजो हबीब
हबीब सोने मथा असांजो फिदा थियणो आ बिना ॾिसण जे असां मोहम्मद मिठे सां चाहत रखी रखणो आ बिना ॾिसण जे दुनिया में मोहब्बत बि आहे हलंदी वफ़ा ॾिसण खां न अॻुवा थींदी दुनिया में वफ़ा ॾिसण खां न अॻुवा थींदी असां नबीअ सां वफ़ा कई आहे असां नबीअ सां वफ़ा कई आहे वफ़ा करणो आहे बिना ॾिसण जे असां नबीअ सां वफ़ा कई आहे वफ़ा करणो आहे बिना ॾिसण जे हबीब सोहणे मथां असांजो फिदा थियणो आहे बिना ॾिसण जे असां मोहम्मद मिठे सां चाहत रखी रखणो आहे बिना ॾिसण जे असां मोहम्मद मिठे सां चाहत रखी रखणो आहे बिना ॾिसण जे बणिया के कातिब ऐं के सनागर ऐसे फहाले जवी के शायर बणिया के कातिब ऐं के सनागर ऐसे फहाले जवी के शायर सभई सजण जी सना पढ़ूं था सभई सजण जी सना लिखूं था सना लिखणो आहे बिना ॾिसण जे सभई सजण जी सना पढ़ूं था सना पढ़णो आहे बिना ॾिसण जे हबीब सोहणे मथां असांजो फिदा थियणो आहे बिना ॾिसण जे असां मोहम्मद मिठे सां चाहत रखी रखणो आहे बिना ॾिसण जे असां मोहम्मद मिठे सां चाहत रखी रखणो आहे बिना ॾिसण जे इमामुल अंबिया सां ॾिठी पिया साईं जे शहर मदीनतुल मुनव्वर के असांखे मदीनो ॾेखारींदो मौला अक्सर करे ॻाइण वारा ठाहिण वारा मदीनतुल मुनव्वर जो घणो बयान कंदा कॾहिं कॾहिं दोस्त इहो बि सुवाल कंदा ईअं छो उनजे लाइ बि मुख़्तलिफ़ रिवायत में ईंदो आहे त साईं जन जॾहिं मके पाक खे छॾे मदीनतुल मुनव्वर हिजरत करण जे लाइ निकिता साईं जन मके पाक खां ॿाहिरि निकिरी मके पाक ॾे निहारनि बि पिया साईं जन जे अखियुनि मुबारकनि में पाणी बैतुल्लाह ॾे निहारनि पिया अल्लाह खां दुआ घुरियो त मुंहिंजा रब जेको ज़मीन जे तख़्ते ते मां मुहम्मद करीम खे प्यारो शहर हुयो मको पाक अॼु मां तुंहिंजे चवण ते उहो पंहिंजो प्यारो शहर छॾियो थो वञा मुंहिंजा रब हाणे तूं मूंसां महिरबानी कर जेको ज़मीन जे तख़्ते ते तोखे प्यारो शहर आहे मूंखे ओॾे मोकिल इमामुल अंबिया मदीनतुल मुनव्वर विया तॾहिं बुज़ुर्गनि फरमायो आहे त मदीने जी निस्बत मामूली न आहे ईअं जीअं हरम मक्का मुकरम तीअं हरम मदीनतुल मुनव्वर जीअं हितां जे शइ जो अदब एतिराम तीअं मदीनतुल मुनव्वर जे शयुनि जो एतिराम जीअं हितां जे कंहिं शइ खे घटि नज़र सां न ॾिसबो तीअं होड़ो जे शइ खे घटि नज़र सां न ॾिसबो तॾहिं बुज़ुर्गनि लिखियो आहे त जंहिं चयो त मदीनतुल मुनव्वर जी आबहवा मूंखे पसंदि न आई इहो माण्हू ॿीहर कलमो पढ़े छो त महबूब जे प्यारे शहर जी हुन तौहीन कई आहे कंहिं चयो त मूंखे ॾही न वणी इहो ॿीहर कलमो पढ़े त मुस्तफ़ा जे प्यारे शहर जी अलाह जेको चूंडे करे मुस्तफ़ा खे मोकिलियो एॾो प्यारो जो वरी इमामुल अंबिया मके पाक खे फतह करनि था त हाणे वरी मके पाक में नथा रहनि वरी बि मदीनतुल मुनव्वर तां त क़यामत ताईं मुस्तफ़ा मदीने पाक खे तरजीह ॾिनी इन जे करे बुज़ुर्गनि लिखियो आहे त मदीने जो शान में मामूली न ॿी रिवायत में ईअं बि ईंदो आहे त साईं जन मदीने पाक में दुआ घुरी त मुंहिंजा रब जे मुंहिंजे ॾाॾे इब्राहिम खलील मक्कतुल मुकर्रम मके पाक ऐं मके वारनि जे लाइ रहमत ऐं बरकत जी दुआ घुरी मुंहिंजा रब अॼु मां तुंहिंजो मुहम्मद बानो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अॼु मां तुंहिंजो बानो मदीने में बि मदीने ऐं मदीने वारनि जे लाइ ओड़ी डबल दुआ थो घुरां
जेॾी इब्राहिम खलील मके पाक वारनि जे लाइ मके पाक जे लाइ घुरी मावानो तुंहिंजो मदीने ऐं मदीने वारनि जे लाइ ओड़ी दुआ पर डबल दुआ तिन जे करे मदीने जो शान बि निरालो शाइर इस्लाम मदीने जे तॾहिं बुज़ुर्गनि चयो आहे त दुनिया में सॼी काइनात में वध में वध मोमिन जो लज़त वारो मौत उहो मदीने पाक जो आहे हिकिड़ी रिवायत में ईअं बि ईंदो आहे त इमाम लंबिया साईं जन रोज़े अतर मां पहिरियां सभ खां इमाम लंबिया उथंदा साईं जन हेॾे निहारींदा त पोइ अबू बकर उमर साईं उथंदा साईं जन निहारींदा त पोइ जन्नतुल बक़ीअ वारा उथंदा ईअं पोइ काइनात जी क़ब्रिस्तान फाटी पवंदा क़ब्रियूं माण्हू निकिरंदा पर शुरूआत थींदी ईअं बि रिवायतनि में ईंदो आहे त अलाह तबारक व तआला किन घणा लिखिया किन पर हिकिड़ी रिवायत ईअं बि आहे त 60,000 माण्हू अलाह तबारक व तआला जन्नतुल बक़ीअ वारनि मां कढंदो फरमाईंदो त तव्हांखे ईमान सां मौत मदीने जो थियो महबूब जे पाड़े जे में दफ़न थियो तंहिंजे करे इहो मां पंहिंजे महबूब जो इकराम थो कयां बग़ैर हिसाब किताब 60,000 माण्हू जन्नत ॾे हलिया वञो जन्नतुल बक़ीअ जो वाक़ियो आहे मदीने पाक जी वॾी फज़ीलत शाइर इस्लाम अक्सर करे मदीने पाक जो ज़िक्र तॾहिं कंदा आहिनि छा चई असांखे मदीनो ॾेखारींदो मौला असांखे मदीनो ॾेखारींदो मौला असांजे दिलनि खे अलाह असांजे दिलनि खे बेठारींदो मौला हा ठारींदो मौला असांखे मदीनो ॾेखारींदो मौला असांखे मदीनो ॾेखारींदो मौला शिफ़ा वारो पाणी आहे आबे ज़मज़म शिफ़ा वारो पाणी शिफ़ा वारो पाणी आहे आबे ज़मज़म उम्मीद आहे ढवते अला उम्मीद आहे ढवते पियारींदो मौला असांखे मदीनो ॾेखारींदो मौला असांखे मदीनो ॾेखारींदो मौला असांजे दिलनि खे बेठारींदो मौला हा ठारींदो मौला असांखे मदीनो ॾेखारींदो मौला छटनि हेठां वेही ज़ियारत कंदासीं छटनि हेठां वेही छटनि हेठां वेही ज़ियारत कंदासीं छटनि हेठां वेही ज़ियारत कंदासीं असांजे अंदर खे अलाह असांजे अंदर खे उजारींदो मौला असांखे मदीनो ॾेखारींदो मौला असांजे दिलनि खे बेठारींदो मौला हा ठारींदो मौला असांखे मदीनो ॾेखारींदो मौला असांखे मदीनो ॾेखारींदो मौला दिल त चए पई त सभिनीनि ॿोलियुनि खे बि मां वरजायां पर टाइम जी तक़ाज़ा उहो बि जिन दिलड़ी निमाणी को मदीने है जावना दिलड़ी निमाणी को मदीने है जावना मदीने है जावना वल नहीं आवना मदीने है जावना वल नहीं आवना दिलड़ी निमाणी को मदीने है जावना मिट्टी मदीने दी शिफा सादे सीने दी मिट्टी मदीने दी शिफा सादे सीने दी मिट्टी मदीने दी शिफा सादे सीने दी सुरमा बनावना अख विच पावना सुरमा बनावना अख विच पावना दिलड़ी निमाणी
निमाणी को मदीने है जावना, मदीने है जावना वल नहीं आवना, दिलड़ी निमाणी को मदीने है जावना। रिवायत में दुआ अल्लाह ताला मदीने जे मिट्टीअ में मोमिनन जे बीमारी जी सिफारिश। हदीस में दुआ अम्मा आयशा सिद्दीक़ा साईं को रवायत गालिबन बोल कभी बेशी अल्लाह माफ फरमाए। अन आयशा रज़ी अल्लाह ताला अन्हा क़ालत कान नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यक़ूल फिर रुक़या तुरबत अर्ज़ना वरीक़त बाज़ना यशफ़ी सक़ीमना बिइज़्नि रब्बिना। अम्मा साईं फरमाए त इमामुल अंबिया करे केर माण्हू ईंदो हिकिड़ो रिवायत में अचे थो ज़ख़्म हुयो कंहिंखे पेर में। साईं जन फरमाए छा? अर्ज़ कई या रसूल अल्लाह ज़ख़्म नासूर थियो। इमामुल अंबिया मदीने पाक जे मिट्टीअ ते आङुर हणी साईं जन पंहिंजो लुआ मुबारक पिलातो मिट्टीअ ते, हिन आङुर ते आङुर मिट्टीअ ते हयूं, मिट्टी खणी करे उन ते पढ़ियऊं अल्लाह हिन मिट्टी ऐं हिन लुआब जे सदके शिफ़ा ॾे मरीज़। अम्मा साईं फरमाए थी साईं जन कॾहिं बि कंहिं ते फीणो पढ़ंदा त पोइ ईअं चवंदा मिट्टी मदीने जी लुआब इमामुल अंबिया साईं जो शिफ़ा ॾियण वारो अल्लाह। अल्लाह ख़ुदा आहे त अल्लाह ताला सभिनी खे इमामुल अंबिया जी तॾहिं ॿुधो त हाले शरीफ़ वारा भितर पढ़ी ॾींदा अथव या वो उन हदीस जे रूह सां माना मिट्टीअ ते मथां शुकारो बि कुझु तुकारो बि इमामुल अंबिया जी उन सुन्नत खे जीअरे करण जे लाइ। अल्लाह ख़ुदा आहे त अल्लाह ताला सभिनी खे इमामुल अंबिया सां सही नमूने सां प्यार करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। कि दिलड़ी निमाणी को मदीने है जावना, दुनिया दे और मेवे खावा रज न थीवे, दुनिया दे और मेवे खावा रज न थीवे, दुनिया दे और मेवे खावा रज न थीवे, मदीने दा खार मदीने दा खार का खजूरा को खावना, दिलड़ी निमाणी को मदीने है जावना, मदीने है जावना वल नहीं आवना, दिलड़ी निमाणी को मदीने है जावना। बलोची के मारा वा मदीना मेरा मदीना, मारा वा मदीना मेरा मदीना, दिल में लौट गए लोग भी मदीना, मारा वा मदीना मारा वा मदीना मेरा मदीना, दिल में लौट गए लोग भी मदीना, मारा वा मदीना। ऐला बेया तंग दिल में आहंद, ऐला बेया तंग दिल में आहंद, रोश शफा जंग थे अमुन मदीना, मारा वा मदीना मारा वा मदीना मेरा मदीना, दिल में लौट गए लोग भी मदीना, मारा वा मदीना। मदीना नवाब थे मक्का गुल गुलाबे, मदीना नवाब थे मक्का गुल गुलाबे, थे लोग लाजवाब थे मोती मदीना, मारा वा मदीना। दराह के मुस्तफा ना पिन्हनी ना उस्तना दारू वरे, मुस्तफा ना पिन्हनी ना उस्तना दारू वरे, चार कुंडा दा डगारा फुल्लना खुशबू वरे, चार कुंडा दा डगारा फुल्लना खुशबू वरे, मुस्तफा ना पिन्हनी ना उस्तना दारू वरे, चार कुंडा दा डगारा फुल्लना खुशबू वरे। रहमतुल लिल आलमीन, रहमतुल लिल आलमीन ओ शफीउल मुज़निबीन, काटुमा उम्मत ना ओना रहमता था दुअरे, काटुमा उम्मत ना ओना रहमता था दुअरे, मुस्तफा ना पिन्हनी ना उस्तना दारू वरे, चार कुंडा दा डगारा फुल्लना खुशबू वरे। ओ ना पिंडी ना इशारा, ओ ना पिंडी ना इशारा तू बे टुकुर करे, ओ ना पिंडी ना इशारा तू बे टुकुर करे, मोजज़ा नामो नचा बर्बाद हर जादूअरे, मोजज़ा नामो नचा बर्बाद हर जादूअरे। फखर से जो हर बिरावी,
फखर से जो हर बिरावी ओना में तेटी फिने सदख दिल बरना गली तामे हड़ो दादू अरे सदख दिल बरना गली तामे हड़ो दादू अरे मुस्तफा ना पिन्हनी ना उस्तना दारू अरे चार कुंडा दा डगारा पुलना खुशबू अरे चैत छाडो हुआ सारा करणो छाडो हुआ सारा करणो ऐं सिंध के सोहणो चवणो छाडो हुआ सारा करणो छाडो हुआ सारा करणो ऐं सिंध के सोहणो चवणो हो बेवतन दिल में रखण मजबूर हर इंसान हुआ हो बेवतन दिल में रखण मजबूर हर इंसान हुआ इस्लाम जो तू बाबवा सर सब्ज ऐं शादाबवा इस्लाम जो तू बाबवा सर सब्ज ऐं शादाबवा मुल्कन मथा महताबवा तो में शर्म ऐं शानवा शर्म ऐं शान जे करे माण्हू मिसाल ॾींदा त सिंध में हाणे जुदारी ॻाल्हि आहे जीअं साईं जन फरमायो इन्हनि नालनि सां सिंध जी सकाफ़त खे तबाह न कयो वञे जो किन परदे वारनि घरनि जे नियाणियुनि खे बि बेआबरू कयो थो वञे अलाह ख़ुदा अलाह ताला सम्झ में ईंदा असां बि वेठा आहियूं ज़िंदगी भर मां टोपी पाती आहे ज़िंदगी भर सुन्नत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पटको आहे पर टोपी भी साबित आहे सॼी ज़िंदगी ये एतिरा साल 50 साल मौलूदनि गाईंदे थिया त सिंधी टोपी हे अजरक मुंहिंजे कुल्हनि ते इन जो मतिलबु इहो आहे त असांजो सिंध सां प्यार आहे कि छाडो हुआ सारा करण ऐं सिंध खे सुहिणो चवण हो बेवतन दिल में रखण मजबूर हर इंसान आहे इस्लाम जो तूं बाबवा सर सब्ज ऐं शादाबवा इस्लाम जो तूं बाबवा सर सब्ज ऐं शादाबवा मुल्कन मथा महताबवा तो में शर्म ऐं शानवा हो बेवतन दिल में रखण मजबूर हर इंसान आहे चई असमत बचाई मारुई लोई लजाए न वही असमत बचाई मारुई लोई लजाए न वही जोरी उम्र भी कान कई छा इम्तिहान आसान हुआ हो बेवतन दिल में रखण मजबूर हर इंसान हुआ छाडो हुआ सारा करणो ऐं सिंध खे सुहिणो चवणो हो बेवतन दिल में रखण मजबूर हर इंसान हुआ तो पालिया आशिक ज़रीफ शहबाज मंझ सेवण शरीफ तो पालिया आशिक ज़रीफ शहबाज मंझ सेवण शरीफ शायर वली शाह लतीफ दफ्तर संदस दीवान छाडो हुआ सारा करणो ऐं सिंध खे सुहिणो चवणो हो बेवतन दिल में रखण मजबूर हर इंसान हो बेवतन दिल में रखण मजबूर हर इंसान छाडो हुआ सारा करणो ऐं सिंध खे सुहिणो चवणो हो बेवतन दिल में रखण मजबूर हर इंसान अमरोट में साहिब तरी अंग्रेज जो दुश्मन तरी अमरोट में साहिब तरी अंग्रेज जो दुश्मन तरी ताज मोहम्मद ताज दी परवरद पाकिस्तान ताज महमूद ताज दी परवरद पाकिस्तान छाडो हुआ सारा करणो ऐं सिंध खे सुहिणो चवणो हो बेवतन दिल में रखण मजबूर हर इंसान तो में सिंध तो में असांजो साउथी तो में असांजो साउथी मदफून मुंहिंजो माउथी तो में असांजो साउथी मदफून मुंहिंजो माउथी
मुर्शिद हमादुल्लाह थी सिंध जो वली सुल्तान वा मुर्शिद हमादुल्लाह थी सिंध जो वली सुल्तान वा छाडो हुआ सारा करण ऐं सिंध के सुनो चवण हुबे वतन दिल में रखण मजबूर हर इंसान वा ते पाड़े सिर निसाजे के जग में सुठा हलन था ते पाड़े सिर निसाजे के सोने आवाज में दीन इस्लाम जी तबलीग ते पाड़े सिर निसाजे के जग में सुठा हलन था अल्लाह ऐं नबी के अल्लाह ऐं नबी के मानू उहे वणन था पाड़े सिर निसाजे के जग में सुठा हलन था पाड़े सिर निसाजे के जग में सुठा हलन था अल्लाह ऐं नबी के अल्लाह ऐं नबी के मानू उहे वणन था पाड़े सिर निसाजे के जग में सुठा हलन था आका चयो अगर का भाजी चङी पचायो आका चयो अगर का भाजी चङी पचायो पाड़े सिर लाइ उन में पाणी घणो मिलायो पाड़े सिर लाइ उन में पाणी घणो मिलायो उन मां ॾियो उन्हनि खे पाड़े विझे रहन था उन मां ॾियो उन्हनि खे पाड़े विझे रहन था अल्लाह ऐं नबीअ खे अल्लाह ऐं नबीअ खे माण्हू उहे वणन था पाड़े सिर निसाजे के जग में सुठा हलन था ते काला बाग के ठाहिण वारा सिंध विराइण चाहिन था काला बाग के ठाहिण वारा सिंध सुकाइण चाहिन था मुल्क विराइण चाहिन था कॾहिं कॾहिं इरशाद के पेर खण पंहिंजा तूं मस्जिद ॾे कहीं चयो त मस्तों पंहिंजे जवानीअ में असांजो ज़माने तां छा वञे सिर पंहिंजो मैखाने सां लॻे असांजो पेर खण पंहिंजा तूं मस्जिद ॾे सोच सम्झी हल तूं ज़माने में छा रखियो आहे मैखाने में छा रखियो आहे मैखाने में मैखाने में छा चयूं ते असहाब जा मां थो वेरी ॾिसां दिल कीने सां तिन जी थो वेरी ॾिसां उते असहाब जा मां थो वेरी ॾिसां दिल कीने सां तिन जी थो वेरी ॾिसां कुफुर उन आसताने में ॿियो छा रखियो आहे मैखाने में पेर खणो पंहिंजा तूं मस्जिद ॾे सोच सम्झी हल तूं ज़माने में छा रखियो आहे मैखाने में वञा दोस्त नबीअ जे तेरे में वञा दोस्त अब्दुल्ला चंडियो लाल थिया त भला वञा दोस्त नबीअ जे तेरे में मन वसूल थिए कंहिं वेरे में मन वसूल थिए कंहिं वेरे में वञा दोस्त नबीअ जे तेरे में जल साहु सदाई सिकायल वा ह्यां हिजर फिराक में आयल वा मूंखे उहो दौर यादि आहे ठेड़ीअ में हुयुसि तवजो हुजे त साईं ॿुधाए ठेड़ीअ में हुयासीं ठेड़ीअ जे मदरसे वारी जामी मस्जिद में रोड जे ॿिए पासे होॾो मदरसो होॾो मस्जिद इन मस्जिद में हज़रत मौलाना अब्दुल्ला चांडियो रहमतुल्लाह अलैह अल्लाह ताला हुन जे क़बर जे मथां किरोड़ा राम जा मींहं नाज़िल फरमाए उते हुया पोइ इहो शेर जो हाणे पढ़ाए
इहो हाणे मूंखे यादि न आहे त मरहूम सईद काहर ॾिनो त चओ मां जो उन में ॾिठुमि त मां पंहिंजे अंदाज़ में त मूंखे चांडियो साहिबु रोकियो ईअं न पोइ चांडियो साहिबु मूंसां पाण गॾु चवराई त हीअं चओ उन में हिकिड़ी सिट अहिड़ी आहे जंहिंखे 3 दफ़ा चवणो थो पए तॾहिं उन सुर जी तार पूरी थी थिए उन हिकिड़े सिट खे मूंखे इहा ॼाण रही मूंखे ॾसियो वरी पाण उहे गॾु चवरायूं मूंखे यादि इहो बि आहे त उन मरहूम सईद तव्हां अलाह ताला उनजे क़बर जे मथां बि करोड़ा रहम जा मीना फ़र्क़ु उन रिकॉर्ड बि कयो हाणे उहो गुम हूंदो या पोयनि वटि हुजे मूंखे ॼाण न आहे बाक़ी मूंखे यादि आहे त साईं चांडियो साहिबु गॾु छा कीअं उहा सिट हिकिड़ीअ खे 3 दफ़ा चवंदुमि थोरो तवजो चई मञा दोस्त नबीअ जे देरे में मन वसूल थिए कंहिं वेरे में मन वसूल थिए कंहिं वेरे में जल साहु सदाई सिकायल वा ह्याऊं हिजर फिराक में आयल वा ह्याऊं हिजर फिराक में आयल वा ह्याऊं हिजर फिराक में आयल वा दिल गुंदर जे आघेरे में मन वसूल थिए कंहिं वेरे में मन वसूल थिए कंहिं वेरे में मना दोस्त नबीअ जे तेरे में कई कांग ख़्याल उॾारिया थो पयो मीर मुहम्मद सारिया थो कई कांग ख़्याल उॾारिया थो पयो मीर मुहम्मद सारिया थो पयो मीर मुहम्मद सारिया थो पयो मीर मुहम्मद सारिया थो अचा फज़ुल करम जे फेरे में अचा फज़ुल करम जे फेरे में मन वसूल थिए कंहिं वेरे में मन वसूल थिए कंहिं वेरे में मञा दोस्त नबीअ जे देरे में मुंहिंजो वक़्तु मुंहिंजो हमराह थिए ॿियो हामी हज़रत शाह थिए मुंहिंजो वक़्तु मुंहिंजो वक़्तु मुंहिंजो हमराह थिए ॿियो हामी हज़रत शाह थिए ॿियो हामी हज़रत शाह थिए ॿियो हामी हज़रत शाह थिए नेड़े नज़र करे हिन मेरे में नेड़े नज़र करे हिन मेरे में मन वसूल थिए कंहिं वेरे में मन वसूल थिए कंहिं वेरे में मञा दोस्त नबीअ जे देरे में चांडे अब्द जी आस पुॼाए ख़ुदा पाड़े पिरियनि जे पहुचाए ख़ुदा चांडे अब्द जी आस पुॼाए ख़ुदा पाड़े पिरियनि जे पहुचाए ख़ुदा पाड़े पिरियनि जे पहुचाए ख़ुदा पाड़े पिरियनि जे पहुचाए ख़ुदा नथो रूह रहे रते तेरे में नथो रूह रहे रते तेरे में मन वसूल थिए कंहिं वेरे में मन वसूल थिए कंहिं वेरे में मञा दोस्त नबीअ जे देरे में जे मदीने शहर खपे पियो निज़ारो मगर कोन आयो नसीबन में वारो मदीने शहर जो खपे तो निज़ारो मगर कोन आयो नसीबन में वारो मदीने शहर जो ओ मदीने वञण जी इजाज़त न आई दुआऊं घुरियमि पर इजाबत न आई ओ मदीने वञण जी इजाज़त न आई दुआऊं घुरियमि पर इजाबत न आई दुआऊं घुरियमि पर इजाबत न आई वयो वक़्तु गुज़री 70 साल सारो मगर कोन आयो नसीबन में वारो
मदीने शहर जो खपे पियो निज़ारो मगर कोन आयो नसीबन में वारो मदीने शहर जो ओ मदीने वञी नूर नीलूं ॾिसां सलातूं पढ़ी ज़ोर ज़ीलूं कयां सलातूं पढ़ी ज़ोर ज़ीलूं कयां ॾिसां अखियुनि सां मां रोज़ो सुहारो मगर कोन आयो नसीबन में वारो मदीने शहर जो ओ हुयूं अब्द चांडे खे अहिड़ियूं उमेदूं करीमन जे अॻियां कंदुसि नेठींदूं करीमन जे अॻियां कंदुसि नेठींदूं सफ़र आख़िरत जो कयां पुसारो मगर कोन आयो नसीबन में वारो मदीने शहर जो जे अंग्रेज़न जी ॿोली भोली हर जा हुकुम हलाए थी अंग्रेज़न जी ॿोली भोली चाढ़ियो साहब हर जा हुकुम हलाए थी दीन लुटे ईमान लुटे पो करे फ़कीर पिनाए थी अंग्रेज़न जी ॿोली भोली हर जा हुकुम हलाए थी दीन लुटे ईमान लुटे पो करे फ़कीर पिनाए थी अंग्रेज़न जी ॿोली भोली ईसाइन वटि टे ख़ुदा पर रूस वारनि वटि हिकु बि नाहे ईसाइन वटि टे ख़ुदा ईसाइन वटि टे ख़ुदा पर रूस वारनि वटि हिकु बि नाहे अंग्रेज़ी दुश्मनी जो आणे अंग्रेज़ी दुश्मनी जो आणे पाण में सिर मिलाए थी अंग्रेज़न जी ॿोली भोली हर जा हुकुम हलाए ईमान लुटे पो करे फ़कीर पिनाए थी अंग्रेज़न जी ॿोली भोली क़ल्ब में काफ़िर वांगुर मुस्लिम छोरा छोरियूं डांस कनि क़ल्ब में काफ़िर वांगुर मुस्लिम छोरा छोरियूं डांस कनि अंग उघाड़ा सारा तिन जा अंग उघाड़ा सारा तिन जा हिक ॿिए ते हिरकाए थी अंग्रेज़न जी ॿोली भोली हर जा हुकुम हलाए थी दीन लुटे ईमान लुटे पो करे फ़कीर पिनाए थी अंग्रेज़न जी ॿोली भोली हर खपन ते अंग्रेज़ीअ जो हरफ हरामी आहे लिखल हर हिक खपन ते अंग्रेज़ीअ जो हरफ हरामी आहे लिखल गिट मिट गड़बड़ बड़बड़ आणे गिट मिट गड़बड़ बड़बड़ आणे दर दर दुहल वजाए थी अंग्रेज़न जी ॿोली भोली हर जा हुकुम हलाए थी दीन लुटे ईमान लुटे पो करे फ़कीर पिनाए थी अंग्रेज़न जी ॿोली भोली हर जा हुकुम हलाए थी अंग्रेज़न जी मुल्कन में जासूस उमाणे मुल्कन खे तगड़ाए थी मुल्कन में जासूस उमाणे ख़लक़त खे तगड़ाए थी मुल्कन में जासूस उमाणे मुल्कन खे तगड़ाए थी अब्द इहा ॾिस कमीनी अब्द इहा ॾिस कमीनी चांडे खे चेड़ाए थी अंग्रेज़न जी ॿोली भोली हर जा हुकुम हलाए थी दीन लुटे ईमान लुटे पो करे फ़कीर पिनाए थी अंग्रेज़न जी ॿोली भोली नवंबर दिसंबर सर्दी ऐं पारा
ऐं जोला अगस्त थाण उबारा नवंबर दिसंबर वा सर्दी ऐं पारा ऐं जोला अगस्त थाण उबारा ऐं जोला अगस्त थाण उबारा थोरो तवजो मौलाना चांडियो ते नवंबर दिसंबर वा सर्दी ऐं पारा ऐं जोला अगस्त थाण उबारा हवा जनवरी जी थी सर्दीअ में साड़े मई जून महीना करन बाहि भाड़े हवा जनवरी जी थी सर्दीअ में साड़े मई जून महीना करन बाहि भाड़े सितंबर पढ़े तो सरव जा सिपारा ऐं जोला अगस्त थाण उबारा नवंबर दिसंबर वा सर्दी ऐं पारा ऐं जोला अगस्त थाण उबारा फिरी फरवरीअ में अचे थी बहारी ऐं मार्च ऐं अप्रैल आणिन उधारी फिरी फरवरीअ में अचे थी बहारी ऐं मार्च ऐं अप्रैल आणिन उधारी मलेरिया करे अक्टूबर में आरा ऐं जोला अगस्त थाण उबारा नवंबर दिसंबर वा सर्दी ऐं पारा ऐं जोला अगस्त थाण उबारा हुजन सीअ ॾाढा त रातियूं वॾेरियूं हुजन सीअ ॾाढा त रातियूं वॾेरियूं लुयूं बेलुइन मंझि आणिन थियूं फेरियूं ॾखिण ॾे वञी सिज वठे थो किनारा ऐं जोला अगस्त थाण उबारा नवंबर दिसंबर वा सर्दी ऐं पारा ऐं जोला अगस्त थाण उबारा अचे जे ऊन्हारो त डूंगर डरनि था अचे जे ऊन्हारो त डूंगर डरनि था नयूं ऐं नदियूं भी उथी आथिरनि था उतर ॾे अची सिज वठे चोट चारा ऐं जोला अगस्त थाण उबारा करे चुप न चांडियो ॿुधाइण घुरे थो करे चुप न चांडियो ॿुधाइण घुरे थो रुगो ख़्याल पंहिंजा घुमाइण घुरे थो करे चुप न चांडियो ॿुधाइण घुरे थो रुगो ख़्याल पंहिंजा घुमाइण घुरे थो कढे छो नहीं अब्दु दिल जा गुबारा ऐं जोला अगस्त थाण उबारा जॾहिं वीचारो पूरो थियो ओॾे कॾहिं सूंहं भरिया सालार हाणे हड़ भॼी विया यार यार पंहिंजे कुवत खे ताक़त कॾहिं गुल कॾहिं गुलज़ार हाणे हड़ भॼी विया यार कॾहिं सूंहं भरिया सालार हाणे हड़ भॼी विया यार कॾहिं गुल कॾहिं गुलज़ार हाणे हड़ भॼी विया यार वई जुवानी आई पीरी कॾहिं शेर त कॾहिं कीरी वई जुवानी आई पीरी कॾहिं शेर त कॾहिं कीरी कॾहिं शाही कॾहिं फ़क़ीरी कॾहिं शाही कॾहिं शाही कॾहिं फ़क़ीरी अच्छा थी विया वार हाणे हड़ भॼी विया यार कॾहिं सूंहं भरिया सालार हाणे हड़ भॼी विया यार कॾहिं गुल कॾहिं गुलज़ार हाणे हड़ भॼी विया यार कॾहिं जोधा जवान सदा इन कॾहिं जोधा जवान सदा इन कॾहिं थिड़ थिड़ थाबा खाइनि कॾहिं जोधा जवान सदा इन कॾहिं थिड़ थिड़ थाबा खाइनि आई कुराड़प कांधी कनाइन आई कुराड़प कांधी कनाइन कोन लहे थो कोई सार हाणे हड़ भॼी विया यार कॾहिं सूंहं भरिया सालार हाणे हड़ भॼी विया यार कॾहिं गुल कॾहिं गुलज़ार हाणे हड़ भॼी विया यार सद सुलह में कोन था आणनि कचहरीअ में कोन सुञाणनि सद सुलह में कोन था आणनि कचहरीअ में कोन सुञाणनि पागल भी था पोढ़ो ॼाणनि पागल भी था पोढ़ो ॼाणनि ॾिसी ॾिसी था टहकनि ॿार हाणे हड़ भॼी विया यार कॾहिं जवानीअ जा जिनसार कॾहिं सोना मोणा यार कॾहिं जवानीअ जा जिनसार कॾहिं सोना मोणा यार गिरा उॾरिया भॻादार गिरा
गेरा उड़िया भगादार चांडियो अब्द थियो लाचार हाणे हड़ भजी विया हाय दारुल बका चांडियो रवानो थी वयो हाय दारुल बका चांडियो रवानो थी वयो कुल नफ्सिन दाइक़ा जो बस बहानो थी वयो हाय दारुल बका चांडियो रवानो थी वयो पाण नाहे गर्ज अज तौहीद वारन में मगर पाण नाहे गर्ज अज तौहीद वारन में मगर शेर उन जो ॼण त जन्नत जो बयानो थी वयो शेर उन जो ॼण त जन्नत जो बयानो थी वयो शिरक वारा शिरकंदा उन जे पाछे खां परे शिरक वारा शिरकंदा उन जे पाछे खां परे वियो लली अॼु बिदअतिन जो शादिमानो थी वयो अब्द पंहिंजे लाइ या अल्लाह ही हो को हलाए अब्द पंहिंजे लाइ या अल्लाह ही हो को हलाए जन्नतुल फिरदौस में दाखिल फलानो थी वयो दर सफर पहुती खबर जो गमज़दा अब्दुल गनी दर सफर पहुती खबर जो गमज़दा अब्दुल गनी मरसियो मंसूर जो तादो तरानो थी वयो हाय दारुल बका चांडियो रवानो थी वयो पूरा